उगडास दवर तो दुळ मनशा दुळीक तो पाटी वेताय। हा जाऊं म्हज्या कपालार गोबोर घेता। देवा विणे केवल दुळ म्हूण ते म्हाका उगडास करता, पूण देवा सोवे म्हज्या जिविताक अर्थ आनी सोबाय आसा। हांव कलती जाताना जेजू म्हज्या काळजान वाडटा। जेजू म्हाका ल्हान कलते आनी सादे जावंक शिकय। हांव सुकताना बोगसाणें मागूंक म्हाका कुमक कर। म्हज्या काळजांतलो गर्वकान उडय। तुजो मोग म्हजे तोंड परजळोवन दी। हो प्राचीत काळ एक नवे आरंभ जावन आमेन। खुर्सावतर ल्हान पावला, खुर्सावतर ल्हान ल्हान पावला। भुरग्यांचे मागणें देवक मनवोंचे, खुर्सा मुलीम रावोन उलो मारचे। मोगा सगोरक मोवाल मागणे, प्राचीत कालार दिता कुरपे देने।